जनक जा लिया खेत में? जनक के इब गया था, कमाऊ छोरा सै, देख ले, एकला नै सारा खेत संगवा लिया, एक भी मजदूर ना लाया। गया था, मैं भी था खेत में, थोड़ा रंगा बच रहा है, उन्हें कह दिए दोबारा बवा देगा। जब खेत संगवा लिया, नाज तूड़ी सारी ला दी ठिकाणे सर, तो बवा भी देगा, चिंता ना करे। न्यू है फिर बाड़ी बोणी है ना? हाँ, देख ले, सारा तै पहले बाड़ी बोवेगा, अर बढ़िया फसल ले सै, मेहनती इतना है। बालक तो भागवान सैं अपणे। बाबू, माँ, मैं जा रही हूँ ड्यूटी पे। ठीक सै बेटा। रोटी खा ली बेटी? नहीं। ले तेरा टिफिन। मेरे को नहीं खाना ये खाना, आप ही खाओ इसे। इससे तो 100 गुना अच्छा मिलता है मेरी कंपनी में लंच। बेटी, घर का खाणा की होड़ होया करे के? और तेरी कंपनी में लंच मिला करे, कै दिन का बासी मिलता होगा। ले जा यो टिफिन। माँ, कैसी बात कर रहे हो आप? इनकी तो ना पास खड़े होके मेरे को स्मेल आती है, और इनके हाथों का खाना मैं कैसे खाऊंगी? और वहाँ पे ना इतनी साफ सफाई से खाना बनता है। हाँ ए छोरी, के मैं घणी नहीं बोलण लाग रही है? तेरी भाभी 4 बजे उठ के घर का सारा काम कर दे सै, खाणा बणावै सै, अर तू इस खाणे की कंपनी के खाणे की बराबरी करण लाग रही है। कितने प्यार तै बणाया सै इसने। पापा जी, जो ये इतने प्यार से बनाया है ना, इसको आप ही खाओ। मेरे को इतने प्यार की जरूरत नहीं है। मेरे को तो यही अच्छी नहीं लगती देखी हुई। इसका खाना कहाँ से भाएगा? जा रही हूँ मैं। ए! बेटी, कोई बात ना, वा बालक सै, अर इसकी बात है ना, तू दिल पर ना लिया कर। इसने हम खावांगे, तन्ने इतना प्यार तै बणाया है, अच्छा ही बणाया होगा। मन्ने बेरा है, मेरी बेटी बुरी चीज किमे बणा ही नहीं सकदी। तू समझदार सै। कोई बात ना माँ, नैना तो मेरी खातर बालक बरोबर है, मैं उसकी बात तै बुरा ना मानूं। बेटी, आप चिंता ना करो। उसकै ठोकर लागेगी ना, जब आपे समझेगी। धर दे इसने, मैं खा लूंगी थोड़ी बार में। देख लिया, मैं नाटूं थी, इस छोरी नै ना नौकरी लावै, घणी मुंहठड़ी होंदी जा है। के जरूरत थी बहू तै न्यू बोलण की? ये बालक पढ़ाणे लिखाणे भी तो जरूरी हो है। कॉलेज पूरा होते इसकी नौकरी मिलगी, इब घर नै बैठा लियो है, तो फिर भी गलत बात थी। नौकरी मिलगी, अच्छी बात सै, नौकरी करनी चाहिए, पर इतना घमंड नहीं करना चाहिए। माणस कै इसी ठोकर लागै, अक धड़ पड़े, दांत भी कोनी बचे नी। कोई बात कोनी, समझाऊंगा इसने, मान जाएगी। के समझावैगा? बहू का माजना जिब्बे मार दे सै। अरे क्या है, मैं तो आधी बात बताऊं भी कोनी नी। अरे तो बचपन तै जिद्दी तो सै यार, तन्ने बेरा अच्छी लाला, इसके दिमाग का। अगला घर जागी कदे, जब या जिद्दी चाल जाएगी के? ये तो बहू सूधी सै, ऐसा भाग आला छोरा। समझा दूंगा। के बेरा के समझा देगा, थमनै और चुप कराएगी वा तो। अक थम खा लियो खाणा, हम के बता भूखे रहवां। हमें बीमार ना होंदे इस बहू का खाणा बणाया था, तो या बीमार होगी। फिर तड़के तड़के लड़न लग जाऊं उस गैल। स्याणा, मैं लड़न की ना कहूँ, मैं न्यू कहूँ सूं, अक या भी बेटी है किसे की। जब कह तो दी, कह दूंगा, तू भी एक बात का रट्टा पकड़ ले ना, तो उसका रट्टा ही राखै सै। ठीक सै, मैं तो किमे ना कहूँ, घेर कान जा गया हूँ सूं, या वो घर का करया है देश का, मैं भैंस भांस्यां नै साम्ह आऊँ। न्यू तो पालणा पड़े भाई, रोज की रोज रोज खा ज्या सारा हरियाणा, डंगर के खांगे पाछे। के तो इसमें तारबंदी करनी पड़ेगी, के फिर खाट घाल के रुखाली करया करांगे अपने। बाबू तै करूँगा बात जाके, मैं खेत का और काम करूँ कि रोजा ही रुखाली करूँ। सारा हरया गया और डाक और दो धारा चली जाएगी। देख ले, कटिया ही बहुत काटै बाबू, 3 बजे झाड़ू काढ गई, फिर एक जगह खड़ी कोनी रह जांदी। जनक है? हाँ माँ। बेटा, क्यों मुंडा मुकर है? हंसै कोनी के? ए माँ, हंसूं तो सै। तो? वा बाजर बोई थी, वे रोज ऊपर नै उभरण ना दे रे, डेली खा ज्या उसने। बेटा, सुन्ना सिमाना पड़्या है, अर बगड़ में किसे नै ना बो राखी, अपणा ही होई थी, तार बाड़ कर दे। ए माँ, काहे की तार बाड़ कर दूँ? मैं तो न्यू कहूँ, उत्तर रुखाली करण लाग जाऊँ रात नै अपणे। भाई, एक क्यारी खातर के रुखाली होती? न्यू कर, अपणे खेत में जांडी खड़ी है, पांच चार गाड़ काट के खूंटे अर थोड़े तार लागेंगे, गाड़ दे। क्यां के तार लगवाओ हो? बाजर के स्याणा। ते रोज सारी खा जाए बाबू, मैं तो न्यू सोचूं तू उत्ते खेत में रहण लाग जाए। ठीक सै भाई, घलवा दियो झोपड़ी, मैं तो उड़े रहण लाग जाऊंगा। ले बेटा, कर ले तेरे बाबू गेला बात, यो कर देगा रुखाली। मैं न्यू कहूँ सूं, झोपड़ी घलवावै, इतना छोरा गेला लागे, तार खिंचवा दे। और के बाबू, झोपड़ी आला पीसा में तो सारे किल्ला में तार लाग जाएंगे। तो फिर तार बाड़ करवा दे बेटा, हरया तो चाहिएगा डांगरां तई। ठीक सै तो बाबू, थारी पिलसण आण आली है दोनुआं की, आओ जब दे दियो, ले आऊंगा तार। अरे बेटा, पिलसण में तो 15 दिन पड़े हैं, और इतना रोज सारा बाजर खा जाएंगे। नैना नै आण दे सांझ नै, उसने कह देंगे, कर ले जाएगी, 50,000 रुपये तनख्वाह के मिले है, उसके गेल चल्या जाइए तड़के नै, ले आइए तार। ठीक सै माँ, करांगे बात नैना ते फिर। बात के करनी है, कह देगा तेरा बाबू। हाँ, ऊके नाटै सै, उसका भी तो घर सै। सही बात सै। आ जाओ फिर, कर लो थम भी आराम है। चाल बेटा, मैं तो इब्बे आई थी घेर में, और रोटी खा ली। एक बात तो ठीक थी। के? आइडिया बढ़िया था, झोपड़ी उड़ै घाल दो, हाँ। तेरा पैंडा भी छूट जाए। मैं ना छोड़ूं तेरा पैंडा, मैं तो मरूंगी ना, तो भी तेरा कांधा पे चढ़ के जाऊंगी। ठीक है भाई। हाँ, के सोचा है, इस जन्म में छोड़ूं कोनी। अरे के बात का उदास होकर काम कर लाग रही है? के उदास हो रही हूँ, अपना काम करने लग रही हूँ। और दिन तो राजी राजी रह है, आज तो किमे उदास है, के बात सै बता? बस मेरा काम तो घर में इतना ही है, नौकरां वाला काम कर लो, रोटी खा लो। अरे बात क्या होगी, बात बता ना। बात क्या होवे थी, बहू हूँ ना इस घर की, बेटी थोड़ी ना। देख ले, बात नहीं बता रही, बात क्या होगी? मन्ने तो किमे कही भी कोनी तेरे ती यार, उठते खेत में चला गया था। तो फिर आपने कौन के कह रहा है? अरे किमे बात हुई, बात तो बता। काहे ने के कहा तेरे ते? माँ ने किमे कह दी के बाबू ने? स्याणा, माँ बाबू ने आज तक मेरे ते कुछ कहा भी है के? तो नैना ने कुछ कह दिया के? मैं सवेरे इतनी बखत ते उठ के नैना खातर खाणा तैयार करूँ हूँ, और वो खाणा ले जाणा तो दूर, मेरे ते दो चार बात सुणा जावे। अरे तो के बात होगी फिर? कंपनी में मिलण लग रहा खाणा, कंपनी में खा लेगी वा। कंपनी का खाणा के घर का खाणा की होड़ होवे के? मानूं सूं होड़ ना होवे, पर वा सदा ती बाहर रही है, तो बाहर का खाणा उसने अच्छा लागता होगा, जब ना ले जाती होगी। स्याणा, मेरी तो देखी जा, पर उसने अगले घर भी जाणा है, और जब उसका यही व्यवहार रहा, तो उसकी क्यूकर पार पड़ेगी? हाँ, बिल्कुल सही सोचा है तू इस बारे में तो। मैं बात करूँगा माँ बाबू ते और उसते भी। स्याणा, माँ बाबू भी उड़े ही थे। कोई ना, मैं कर लूँगा बात। तू न्यू कर इब, चाह बना ल्या। इब चाह के पियोगा? खाणा बणा रख्या है, रोटी खा लियो। ना, रोटी डट के खाऊंगा, चाह पीने की जी मारी है। ठीक सै, बणाऊँ हूँ मैं। कड़क सी बढ़िया ही चाह बना ल्या। तुमसे कितनी बार तो कह रखी है, मेरे रूम में मत आया करो। कर दिया ना इधर उधर सामान, ऊपर से ये लैपटॉप बंद कर दिया। नैना, के बोलण लाग रही है? मैं तो बस तेरे रूम की सफाई करण आई थी। हाँ तो रूम की सफाई करनी है तो मेरे पीछे से आया करो, मेरे आगे मत आया करो मेरे रूम में। कितनी बार कह रखी है। कमाल कर रही है नैना तू भी, पूरे घर की अलग सफाई करूँ और तेरे रूम की अलग सफाई करण आऊँ। और रही बात तेरे लैपटॉप की, उसका तो मैंने हाथ भी ना लगाया। लैपटॉप तो तुमने कभी देखा भी नहीं होगा, लग गया होगा इधर उधर हाथ। नैना, किसी बात करे है? पढ़ी लिखी तो मैं भी सूं, मन्ने भी बेरा है इन सब चीजां का, बीटेक कर रखी है मैंने। हाँ हाँ, वो तो दिख रहा है, कैसी बीटेक कर रखी। ऐसे रहते हैं क्या बीटेक करने वाले? मुझे ही देख लो, मैंने कर रखी है बीटेक। 50,000 रुपये सैलरी है मेरी, और तुम्हें तो कोई 500 रुपये भी ना दे। नैना, मैंने क्यों करनी है नौकरी? मैं इस घर ने अच्छे से संभाल रही हूँ, बस यही काफ़ी है मेरी खातर तो। अपने आप को तो संभाल लो पहले, घर को संभालोगे? घर को संभालने वाले बहुत लोग हैं, गंवार कहीं की। नैना, के बोलण लाग रही है यो? तेरे तो उम्र में भी बड़ी है और नाते में भी बड़ी है, भाभी लागे तेरी या। बस माँ, आप तो मेरे को ही बोलते हो, इसको तो नहीं बोलते, इसकी तो साइड लेते रहते हो। या ऐसा काम करे कोनी जो इसती कहना पड़े किमे, और तू कदम कदम पे इसका गेले खसिए राखे से। तो मैंने कुछ गलत नहीं बोला, ठीक ही बोला है, जो इसके लायक है। चुप रहा कर, बोलण की तमीज तो सै कोनी तने। माँ, एक बात बताओ मेरे को, मैं आपकी बेटी हूँ या ये आपकी बेटी है? मेरी जगह आपको सुनाना चाहिए इसको। क्यों, क्यों सुनाऊं मैं इसने? बेटी बना के ल्याई हूँ, अर या बेटी होण के सारे फर्ज निभावे है। एक तू है, बेटी होंदे सुहांदे म्हारी ना मान रही। माँ, कोई बात कोनी, आप नैना तै कुछ ना कहो, और मैं अभी जचा दूंगी सारे डॉक्यूमेंट्स। कोई जरूरत नहीं मेरे सामान पे हाथ लगाने की, हमेशा मुझे सुनवाने का काम करते रहते हो। जाओ यहाँ से, मैं तो अपना आप ही जचा लूंगी। नैना बेटी, थोड़ी बहुत तो तमीज रख बोलण की। कितनी समझाऊं तने, एक आधी तो अकल ले ले। तू सोच, तू अगले घर जाओगी और तेरे जिसी ननद तने मिलगी। माँ, पहली बात तो मुझे बहुत अच्छे मिलने वाले हैं, मैं ऐसों के जाऊंगी क्यों, ठीक है? और दूसरी बात, ये जोड़े हाथ, आप भी जाओ, मेरे को मेरा काम करने दो। किस्मत की किताब तू ना लिखदी, ऊपर आला लिखे। और जितनी चावड़ करे ना, उसने इसे खोटा सासरा मिले करे, अक सांस भी ना लेण दे। और फिर रोओगी ना, माँ मन्ने यो दुख सै, मैं तो तेरे बाबू न्यू कह दूंगी, इसने मंगाइए ना ब्याह पाछे। माँ, काम कर लूँ अब? काम करण के लक्षण करे तू? माँ, जाओ आप, मेरे को काम करना है, मेरे पास बहुत काम है, मैं खाली नहीं बैठी हुई उसकी तरह। पता नहीं कैसे कैसे हैं। भाई, पलिए तो लिए, कपास और बोवा दे। बस बाबू, सांझ तड़का बुआण आला हूँ। देख, घामड़ा कितना पड़न लाग रहा सै, पाछे सारी कपास जल जाएगी। या तो सही बाबू, बीज की कह रखी है, वो बीज ना है दुकान पे। छोरी ने तो कितनी ए समझा ले सै। के बात होगी, क्यों बरड़ बरड़ करण लाग रही है? और के करूं, बरड़ बरड़ ना करूं तो? या बहू देख ले, तड़के उठ के लागे सै, सारा घर का काम करे सै, और इब उसका कमरा की सफाई करने गई थी, गल में ही गल गई उसके बहू के। या बात तो माँ मैं भी कहूँ था थारे तै, नैना ने किमे लखण द्यो, 24 घंटा पूनम के गैल लागी रहे है। के लखण देवां भाई, बतेरी कहवां सां, सारी कान्या तळै का मार जैसा, बेरा कोनी बाहर के सीख्या हो सै। अर रही लखणा की बात, वे लखण तेरे ते दे रखे हैं, वे नैना दे रखे हैं, उस तै किमे न्यारा तमने सिखाया नहीं। बाबू, उसका नौकरी का घमंड है, और नौकरी तो पूनम भी कर सके है, पर वा इस घर ने संभालने खातर रुक रही है, ना तो वा बीटेक नैना ने कर राखी है और वा पूनम ने। अरे सारी बेरा हमने, मेरे तो बताने की जरूरत कोन्या। म्हारी बहू तो घणी समझदार सै, पर या छोरी और समझ जा ना, तो म्हारी जिंदगी पार उतर जा। मैं तो न्यू कहूँ सूं, आगे क्यूकर पार पड़ेगी इसकी? आगे माँ मैं बताऊं, जै ना या समझी ना, तो आगला की तीसरे दिन पंचायत बैठी रहेगी। भाई, मैं तो मेर ना लेऊं, तेरा बाबू हांडेगा पंचायत करदा, मेरी तो इब्बे ना सुणदी वा। ओळी बात करे सै, न्यू ना कहंदी कोन्या, बैठा के समझा दूं मैं, मान जा तक ये डाला। थम के सोचो सो, मैं समझांदी कोनी? इब मैं न्यू कुछ ना, तेरे तै बड्डी सै या, न्यू बोली, तू भी जा मेरे कमरे में, आया ए ना करो। साले फाड़ेगी भैया छोरी ते। उसने तो खल अर खांड एक का लगा रखी सै। मेरे तो आप समझ ती बाहर हो रहे हैं बाबू। तो करां तो करां के? करणा यो ही सै, इसने मैं तो न्यू कहूँ छुड़वा दे, नौकरी हो रही सै बतेरी। अगला का करेगा कोई, नौकरी करवाओगा तो। अच्छा, तन्ने कह दी रिया मान जाएगी, इतनी भली लगा ली तन्ने। तो फिर बहू ने तो स्याणा मैं ना कहने दूं। मेरी सलाह तो न्यू हो रही सै, इन्हें ब्याह द्यां सां, अपने बढ़िया रवांगे। देख ले बाबू, जो थमने अच्छा लगे। हाँ, कह्या तो मानदी कोनी, मन्ने कहो बोले मान जाएगी के, ब्याह करने राजी हो जाएगी। कुछ चारा भी तो कोना छोड़ रखे जब इसने। चारा दिन पे दिन बिगड़ती ए जा सै घर का। थारी तो मान लेगी, मेरी ए कोनी माने। किसे की ना मानती है छोरी, या माने सै सिर्फ अपने दिमाग की। बहू में तो कोई कमी कोनी, नहीं। अर ऊँ बिना काम उसका सिर भांडा फोड़े, तो वा उसकी मर्जी सै। चल रे जनक, रोटी खा ले बेटा। लो पापा जी, पी लो। हाँ बेटी, एक बात बूझूं? पूछो। जब मैं तन्ने नू कह दूं अक तेरे हाथ की चाह मन्ने आच्छी ना लगती, तन्ने किसा लगेगा? तो पापा जी, मैंने तो चाय बनाई नहीं, ये तो कॉफी है। तेरे हाथ की चाहे चाह हो चाहे कॉफी, मन्ने ना पीनी। पापा जी, अब मैंने ऐसा क्या कर दिया जो आप ऐसा बोल रहे? इस तै फालतू और के करेगी? तेरे मारे मन्ने सुणना पड़े सै। वा तेरी भाभी बेचारी तन्ने किमे कह सै, तू फिर भी 24 घंटे उसके पाछे लागी रह सै, खसी ए करे जा सै। वा तो बेचारी किमे ना किमे तेरी मदद तो करती होगी। पापा जी, कोई भी मदद नहीं करती है वो मेरी, बल्कि मेरा काम बिगाड़ और देती है। आपको पता है मेरे माइंड पे कितना प्रेशर है, और ऐसे ही नहीं होती 50,000 रुपये की नौकरी। उसको क्या पता नौकरी करने का, बहुत मुश्किल है आज के टाइम पे पैसे कमाना। बेटा, पैसा कमाना कोई बड़ी बात कोन्या, बड़ी बात है रिश्ते कमाना। जो रिश्ते कमाना सीख जाए ना, उसकी जिंदगी सफल हो जाए है। ठीक है पापा जी, मैं उसको कुछ भी नहीं बोलूँगी। उसको बोल देना आप, मेरे सामने ना आए। क्यों बावली बात करण लाग रही है छोरी? यो कोई समाधान थोड़ी है। समाधान यो सै तू अपना व्यवहार बदल दे। ठीक है, पर अगर उसने मेरा काम बिगाड़ा ना, तो फिर मेरे से भी बचेगी नहीं वो। के करेगी तू? आप मेरी बात सुनो, आप कॉफी पी रहे हो या नहीं? ले। तेरे भले की कह मारो बेटा मैं तो। ठीक है, मैं समझ गई। ले, सूख गया। माँ, के करण लाग रही है? हे बेटी, ये कंबल धो के सुखाया सै, कई दिन का हो रहा था रेता का पड़्या। माँ, मैं अपना आप ना धो लेती, आप क्यों दुखी होया करो? बेटी, घर का सारा करे है तू, थोड़ा काम कोनी नी, एक लुगाई के पैर ना टिके, और बतेरा काम सै, ये थोड़ा बहुत करूँ सूं मैं तो। माँ, थोड़ा बहुत ही तो काम सै, या मैं अपना आप कर लूंगी, आप मत ना दुखी होया करो। बेटी, तेरे वर्गी सोच सबकी बहुआं की हो ना, तो गाम में किसे सासू बहू की लड़ाई ना माचे। कितना ख्याल रखे हमारा। अरे, एक अपने नैना देख ले, काम करना तो दूर, 2 मिनट बैठ के म्हारे धोरे बात भी ना करे, न्यू भी ना सोचे अक उसके माँ बाप सां हम। माँ, नैना का या व्यवहार तो मन्ने भी अच्छा ना लागे। उसने अपने परिवार ते मिलजुल कर रहना चाहिए, एकली नौकरी ते थोड़ी ना पार पड़े है। बेटी, कहो तो तू सही है, पर कोई माने भी? इब तेरे आगे देख ले, कितनी समझाऊं हूँ तन्ने मन्ने, तो वा कुछ भी ना समझे। कोई बात ना माँ, टाइम बहुत बलवान है, हर एक ना एक दिन टाइम उसने भी समझा देगा। बेटी, घणी समझदार सै तू। हाँ, मन्ने तो न्यू कोनी समझ में आंदी कि तू इतनी पढ़ी लिखी है, देख तेरे इतना भी घमंड कोनी, पढ़ाई का न, ठाडे घर का न, काम का न। तेरे वर्गी सोच हो ना सबकी, बस स्वर्ग आड़े ही मिल जाए। माँ, मैंने तो सब कुछ अपने माँ बाप और आप लोगां ते ही सीख्या है। सही कहो बेटी, शिक्षा सब पर ना जावे। किसे किसे की बुद्धि पर तो इतने पत्थर पड़ जाए, अक सामने वाला किमे कही जाओ सै, उसने न्यू समझ में ना आवे कि तेरा भले की कहो है कि बुरे की। सही कहो माँ आप। ठीक सै बेटी, सुखा दिया यो कामळ, इब और किमे काम ना रह रहा। अच्छा, दूध धार का टेम होगा, जब आ जाओ माँ बेटी, आ जा। ठीक सै माँ, चलो। नैना। तुझे दिखता नहीं है क्या? नैना, मैं तेरी खातर चाय लेकर आई थी, तू इतनी देर तक काम का लाग रही थी। मेरा काम करने की कोई जरूरत नहीं है। कितनी बार कहूँ तुझसे, मेरे से दूर ही रहा कर तू। मैं साफ कर दूंगी अभी। बस, दूर हो जा यहाँ से। वो तो शुक्र मान, ये डॉक्यूमेंट काम के नहीं थे, वरना तूने तो फेर दिया था मेरी मेहनत पे पानी। नैना, मैंने जानबूझ के थोड़ी ना करया था, वो तो गलती तै साड़ी में पाव उलझ गया, और मैं तो तन्ने देख के चा लेके आई थी, तू इतनी देर तक थकी हारी काम का लाग रही थी। मैंने तेरे से कुछ मांगा था क्या कि तू मेरे लिए चाय लेके आ? मेरे आगे हमदर्दी दिखाने की कोई जरूरत नहीं है। नैना। मेरे से ना ज्यादा बोलने की जरूरत नहीं है, वरना एक और लगा दूंगी खींच के। नैना, यो क्या करने लग रही है तू? शर्म कर ले माड़ी थोड़ी, तेरी भाभी सै या। गलती करेगी ना मेरे से तो ऐसे ही पीटेगी। गलती कोई जानबूझ के ना करे, गलती किसे ती भी हो सके है, गलती तेरे ती भी हो सके है। इसका मतलब यो ना है तू रिश्ते नाता ने भूल जावे। मैं इस गवार की तरह गलती नहीं करती, समझ गए आप? बस नैना, बहुत हो लिया है। जै आज का बाद तेरी भाभी ते कुछ कह दिया ना, तो मेरे ते बुरा कोई ना होगा। अरे मैं भूल जाऊंगा तू मेरी छोटी भाण। हाँ। नैना, स्याणा, आप नैना ते इतना क्यों सुणावे थे? ये म्हारे बीच की बात थी, और ननद भाभी में तो छोटी मोटी नोक झोंक होती रह्या करे। ये छोटी मोटी बात सै? अरे तेरे पे हाथ ठा दिया, वा कितनी छोटी है, उसने शर्म नहीं आई एक बार भी? ये थारे लाड प्यार ने बिगाड़ रखी है या? मैं आज माँ बाबू ते बातें करूंगा। वो भैंस के ऊपर पंखा लगा रखा है, वो सेल बळ रहा है उसका, मंगवा दे, गर्मी हो रही कितनी। सांझ ने बाजार में जाऊंगा जब ले आऊंगा, फिर जनक ते कह दूंगा, वो लगा देगा। के बेरा याद रहेगा कि ना स्याणा? इसका मतलब कते बूढ़ा हो रहा सूं। वाह बाबू, कै दिन इस घर में यो ड्रामा चलेगा? क्या हो गया रे? क्यों ताता तावळा हो रहा है? ताता तावळा भी ना हो गया बे। किमे बात भी होएगी बेटा? माँ, वा नैना कितनी छोटी है, फिर भी पूनम के ऊपर हाथ ठा दिया, क्या मतलब उसका यो? क्यां ते? पूछ ले क्यां ते, बुला ले नैना ने। नैना! ए छोरी! कोई शर्म लाज है कोनी उसका, क्या मतलब है यो? कोई बात नहीं बेटा, इबे धमका दिन तेरा गए। यो के कहण लाग रहा जनक? के कहा भाई? तन्ने अपनी भाभी के ऊपर हाथ ठाया के? ये काम ही ऐसे करती है। देख ले बाबू, इबे के बोलण लग रही है इबी। शर्म ना आती बेटी? पापा जी, मैंने उस दिन भी आपको बोला था कि इसको मेरे से दूर रखा करो, और आज भी इसने मेरी फाइलें खराब कर दी। माँ। बेटी, तन्नै बेरा है इसका, फेर भी तू इसका सामान कै क्यों हाथ लगावै थी? और तो और माँ, पाणी खिंडाया होता तो वो सूख ही जाता, चाय खिंडा दी, उसमें कुछ दिख ही नहीं रहा। फिर के आग लाग गई, और फाइल बन जावै। पापा जी, आप अभी भी मेरे को बोल रहे हो, उसको नहीं बोलते आप। गलती तन्नै कर रखी है, तेरे तै कही जागी। हाथ ठाण की के जरूरत थी, तेरे तै कितनी बड्डी सै या? तो मैंने उसको बोल रखा था ना कि मेरे से दूर रहा कर, मैं हाथ उठाती ही नहीं, वो मेरा काम नहीं बिगाड़ती, तो मेरे को क्या जरूरत है इसको छेड़ने की? गलती तो तन्नै करी है बेटी, तू इसके ऊपर हाथ ठाण लाग रही। या भी किसे की बेटी है, अर अपणा घर बार, माँ बाप सब किमे छोड़ के आ रही है या। माँ, बेटी तो मैं हूँ आपकी, ना कि वो। उसकी साइड क्यों लेते हो आप? और मैं महीने की 50,000 रुपये सैलरी लेती हूँ, ये क्या करती है सारा दिन? सुण छोरी, यो नौकरी का घमंड ना और ए किते जाके दिखाइए। स्याणा, बहुत होली, इसी नौकरी छुड़वा के इसके कर दे पीले हाथ। माँ, आप पागल हो क्या? आपको पता भी है कितनी मेहनत से की जाती है नौकरी? और मेरे को नहीं करनी कोई शादी वादी। बावली तो तू हो री है छोरी, मेरे घर में यो काम चालै कोन्या। स्याणी, के तै इन्नै समझा ले, ना किसे ना किसे दिन मेरा हाथ उठ जाएगा इसके ऊपर। फिर के कहवेंगे लोग, गाभरू बाळक पै हाथ ठा दिया, किमे सोच गी तो लोग हमनै कहवेंगे, अक छोरी में के कमी थी। माँ, इसमें एक भी लक्षण कोनी। के करया जा बेटा? माँ, बाबू, छोड़ो ना अब इस बात नै। आपां उसतै जितना कहवांगे, वो आपां नै उतना ही गलत समझेगी। इसतै बढ़िया थोड़ा टेम खातर उसनै एकला छोड़ दो। न्यू कहा करै, अगर इसनै जे ढीली छोड़ दी ना छोरी नै, तो या और आकड़ेगी। के बेरा और किस किस कै थप्पड़ मारेगी या? आज तेरै मारया है, तड़कै म्हारै मारेगी। हे भगवान, कैसे करूँगी इतना सारा काम? मेरे को तो ये समझ में नहीं आता कि कोई इतना सारा काम कैसे कर सकता है। एक हफ्ते का काम एक ही दिन में करना पड़ेगा। इस बॉस के अंदर भी बिल्कुल भी दया धर्म नहीं है। पर क्या करूँ, करना तो पड़ेगा। नौकरी का सवाल है, वरना निकाल देंगे जॉब से। पर मेरे को तो नींद आ रही है बहुत ज़्यादा। पर मैं क्या करूँ, करना तो पड़ेगा, वरना नौकरी से निकाल देंगे। बच जाएगी, और जे न्याऊ करे होंगे तो चली जाएगी। माँ, आप मुझे ही क्यों कहते हो हमेशा? एक उस महारानी को देख लो, आज एक कप चाय भी नहीं दी, वैसे तो बहुत हमदर्दी दिखाती है। बेटी, तन्नै कह रखी है अक मेरे स्यामी मत ना आइए, वा ना दिखती जब तन्नै दिक्कत है, अर तेरे धोरै आ जा है जब भी तन्नै दिक्कत है। ठीक है पापा जी, मेरे को तो वैसे भी लेट हो रहा है। छोड़ के आवां के? अपने आप ही चली जाऊंगी। ये छोरी नै कद समझ आवैगी बेरा नी। आ रही है माँ समझ इसनै। अरे, देखी कोनी पूनम। माँ, आ रही है इसकै समझ। बाबू, मैं तो न्यू कहूँ हूँ, कोई ढंग सिर का बाळक देख के इसका रिश्ता कर दो। हाँ बेटा, या बात तो पहले ही मेरे मन में आ रही है, कह रखी है दो चार जगह, जब बात बण गई तो। ठीक सोची है तुमने भी, करो तावले से इसके ब्याह की तैयारी। हाँ, सही कहो है माँ। अरे जनक, पूनम ना उठी है के? हे माँ, मन्नै दो तीन बार उठा ली। बेरा ना उसकी आसम कोनी, नींद पूरी ना हुई के? नींद पूरी कड़ै तै होती भाई, सारी रात जागै सै बहू। के मतलब माँ? अरे 70 काम हो सै, तम तो पड़ के सो जाओ, उसनै बहुत काम सै, एकली पूरा घर नै संभाल रही सै। हाँ, या बात तो सही है माँ, सारा काम वा ए करै है। चल, सूती रहण दे उसनै तो, मैं कर ल्यूँ घर का काम। आज मन्नै भी मौका मिल जाए, मैं चाय बणा ल्याऊँ थारी खातर। हाँ, बणा ल्या माँ, फिर मैं खेत में जाऊंगा, वो कपास भी देख के आऊंगा। ठीक सै, या ले बना ले। बाबू जा कित ना जाओ, चाल मेरे गैल, कपास देख आवांगे वहाँ। चाल पड़ूंगा, कोई बात कोनी। ठीक सै। हाँ, बाड़ी देख आया के, किसी की जाम रही है? अरे देख आया, बढ़िया जाम रही सै। माँ, पापा जी, आज तो मैं बहुत ज़्यादा खुश हूँ। क्यां तै, के बात होगी? मेरी नौकरी बच गई। मैं तो वैसे ही डरी थी सुबह, पर मेरे को क्या पता, शाम को ही मैं काम पूरा करके सो गई शायद। ठीक सै, बढ़िया है। ये अपने ब्याह की तैयारी कर ले, छोरा देख के आऊंगा। क्या पापा जी, आप भी, अभी तो मेरी तरक्की होनी स्टार्ट हुई है। पता है, मेरा प्रमोशन हो गया, 70,000 रुपये सैलरी हो गई अब। और कुछ लोग तो ऐसे इस घर में जो घर का काम करके ऐसा समझते हैं कि बहुत बड़ा तीर मार दिया। नैना, तू तरक्की कर रही है, या बहुत बढ़िया बात सै, पर दूसरां नै नीचा ना दिखावै। भैया, सच्चाई बताना कोई नीचा दिखाना नहीं होता, समझ गए आप? बेटी, सच्चाई का तो तन्नै बेरा ए कोनी। अर जिन लोगां नै तू बिना काम के बतावै ना, उन्हें ने तेरा काम काढ़या है। क्या कह रहे हो माँ आप? मेरे को समझ में नहीं आ रहा। बेटी, जिसकै आंख्यां पै पट्टी बंध रही हो, कान्यां में डाटे ठुक रहे हो, उसनै ना तो किमे दिखै अर ना किमे सुणै। वो काम तेरे गेल है, समझ में कुकर आवै थी तेरे? माँ, क्या कहना चाहते हो आप? साफ साफ बताओ। बेटी, जै साफ साफ बता दूंगा ना, तो सुण ना पाओगी तू। के मतलब माँ? इसनै पूछै नै, जो काम तू करदी करदी सोगी थी ना, वो पूरा ना होया। वो काम पूरा करण खातर तेरी भाभी नै पूरी रात जाग के नै अर सारा काम करया, मन्नै अपणी आंख्यां तै देख्या है। ज्यां तै या सवेरे लेट उठी। भाभी। नैना, तू भी तो म्हारा परिवार है, अर तन्नै परेशानी में देख के मैं आराम तै किस तरह बैठ सकै थी? जब मैंने देख्या कि तेरा प्रोजेक्ट पूरा ना होया था अर तू सो गई थी, तो तेरे सोण के बाद तेरा प्रोजेक्ट मैंने पूरा करया। आखिर मैंने भी तो कंप्यूटर साइंस से बीटेक कर रखी है अर मैं अपणा कॉलेज की टॉपर थी। देख ले बेटी, जिस भाभी का तू डंग डंग पै अपमान करया करती, उसने तेरी नौकरी बचाई है। अर नौकरी नौकरी के बचाई है, तेरा प्रमोशन भी करवाया है। जै या चाहवै ना, तेरे तै फालतू रुपयां की नौकरी कर सकै है, पर ना, या तो अपना परिवार संभालण लाग रही सै। हाँ बाबू, भाभी बहुत ज़्यादा इंटेलिजेंट है। आज तो मेरे बॉस ने भी कही कि यो प्रोजेक्ट पूरी कंपनी में बहुत अच्छा कर रखा है और इसे वजह तै मेरा प्रमोशन होया है। भाभी, मन्नै माफ़ कर दे, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। कोई बात ना नैना, छोटा तै गलती हो जाया करै, अर बड्डा का तो काम होवै माफ करणा। भाभी, मैं अपनी नौकरी के घमंड में सब कुछ भूल गई थी, रिश्ते नाते। तो इब नैना नू बता, तेरे खातर बढ़िया रिश्ता देख द्यां के? जुकर थमनै ठीक लागै भाई। रिश्ता तो पाछै की बात सै, पहले किमे मीठा बणा ल्यो। रोण लाग गी? हो गए तेरे नाटक शुरू? घणे आंसू मत टपकावै, चुपचाप खड़ी होकर रोटी पो ले। पर तेरा साथ मिला ना, तो अपना सा महसूस होया। भाभी, तू मन्नै बहुत घणी अच्छी लागै है। तू मेरे काम आ जा और मैं तो तेरे काम आऊंगा ही। मैं तो सबर राख लूं, पर तेरी माँ का तो सबर कोन्या, उसका के करूं मैं? सरसम नै गेरोड़े नै 10 दिन हो लिया, अर इब ताईं पैसे कोनी आए सैं। हाँ स्याणा, सरकार का इसा ही ढीला काम सै, आवते से आवैंगे। आ जा बेटा। माँ, बाबू। हाँ बेटा। जाऊँ मैं खेत में। किमे खा पी के जाइए, आगे पड़े सै, राबड़ी रूबड़ी पी के जाइए, गर्मी वैसे सै। जा तू राबड़ी ल्या दे। ले, मैं ले आऊँ। अर एक कप मेरा भी ले आइए, मैं भी फेर गाम में जाके आऊंगा। बाबू, कपास में छिट्टा मारना पड़ेगा। लिकड़ै सै कपास, छिट्टा मार कपास के में। अर नलाव लिकड़वाया सै कि नहीं? नलाव तो निकलवा दिया, वो किमे खाद और गिरवा देते। लो राबड़ी पी लो। खाद इब्बे ना गिरिए। बता दियो बाबू, कब गेरना, फिर गेरते हैं। हाँ, राबड़ी पी ले, राबड़ी पी के जाइए, खाली पेट ना जाइए। वा बाजर किसी क होगी, ल्यावण लाग ज्यां के बेटा इबे। छोटी छोटी है माँ इब्बे तो, एक पाणी और दे दियो हूँ। उसमें भी खाद मार दे बाजर में। हाँ, तावली हो जाए, इब गर्मी आगी, ये भैंस धारां सूख जाएंगी फिर, ना हारो मिलेगो तो। ठीक सै माँ। ठीक सै तो बाबू, जाऊँ मैं। जाया भाई। ले स्याणी, मैं भी गाम में जाया आऊँ सूं। ठीक सै, जाया आओ, तावले आ जाइयो रोटी खाण नै, गर्मी बहुत तेज पड़ै सै। हाँ, तावला ही आऊंगा। गुंजन, ल्या जनक के कपड़े ल्या दे, सर्फ में भिगो दूं। हाँ माँ, लेके आऊँ। गुंजन, के हो गया ये? तेरे गन जनक के कपड़े मंगवाए थे, उत क्यों भाजगी? गुंजन, उल्टी पड़ै सै के? हाँ माँ। रे, फेर तो घबरावण आली बात कोन्या, खुशी की बात सै। ना माँ, मेरा सर भारी हो रहा है, मेरी तबीयत भी खराब है। ले, तन्नै घणा बेरा सै अक मन्नै? जा, भीतर जाके आराम कर ले, कपड़े तो मैं आपे धो लूंगी बे। हे भगवान, 2.5 साल पाछै तन्नै सुणी तो सही, न्यू तो मैं भी पोते पोती आली हो जांगी। माँ नै भी हर टाइम वाए खुशखबरी दिखे जा। माणस बीमारी में भी उल्टी कर सकै है। इब माँ नै क्यूकर समझाऊं? जो बात तू समझ रही है, वा बात कोन्या। और माणस मिलेगी कद? घणे दिन दूर दूर तै बात हो ली, इतना तड़फाणा अच्छी बात ना है। मेरे घर के ना आवण दे मन्नै, तन्नै बेरा है ना मेरे घर के कितने सख्त सैं। मिलण नहीं आ सकती तो फिर मेरा भी क्यों टेम खराब करण लाग रही है? यो फोन आला प्यार मेरे समझ में ना आता। मिलणा हो तो मेरे धोरै फोन कर लिए, नहीं तो तेरी मेरी राम राम। मैं बिना मतलब टेम ना खराब करया करता। राज, मेरी मजबूरी तो समझ। हो रही तेरी मजबूरी, तू नू कर, फोन काट। या मछली भी किसे काम की ना निकली कृष्ण, इतना दाणा गेरया, फिर भी जाल में ना फंसी। तन्नै फंसाणी ए ना आवै, तेरी जवानी न्यू ही जाएगी बेकार। बूढ़ा होण तै पहले काम कर ले, जिंदगी के जी से ले ले, ना न्यू ही सुक्का मर जाएगा। अरे तो के करूँ कृष्ण, फोन पे बात कर कर के रह जाही, मिलण की बात होए ना। तू बात तो इसी ढाल करे है, उनका रिचार्ज करवाए जा, खर्चा करे जा, अर वह तन्नै लूटण लाग रही है। अपना ढाल रहा, अपना ढाल है, रिचार्ज भी उनने पे करवाऊँ हूँ। तेरे इसी फर्म फंसे हैं, मेरे तो सारी नंगड़ फंसे हैं। बात करनी सीख, ट्रेनिंग ले मेरे धोरै। लत्ते धो दिए? हाँ। मेरे भी धो देती, एक धोती कुर्ता मेरे मैल के पड़े सैं। क्या हो गया? तड़के धुल जाएंगे। तन्नै कौन सा इब्बे बरात में जाणा सै? के बेरा बरात में भी जाणा पड़ जा, मन्नै कौन सी रिटायरमेंट ले ली, ब्याह शादी में तो जाणा ही पड़ेगा। बेरा हमनै, बुढ़ापा जरूर आ गया तेरे में, पर गिरकाणा कम ना होया, लत्त्यां की प्रेस इब भी ना टूटण देता। उम्र का के सै बावली, माणस दिल तै जवान होणा चाहिए। बस बस, घणा देवानंद ना बणे, भीतर बहू भी सै, थोड़ा शर्मा लिया करे। शर्मावण नै मन्नै के कर दिया? बस बस, रहण दे इब। इब अपणी इन बातां की उम्र ना रह रही, आप ही पोते पोती आले होण नै हो रहे। हाँ। अच्छा, खुशखबरी सै किमे? हाँ, आज बहू कै उल्टी पड़ण लाग रही थी। अच्छा, न्यू कर तो फिर, बुढ़िया ने डॉक्टर के ले जा और उसका चेकअप करवा के ल्या। मैं भी न्यू ही सोचूं सूं। वो जनक जा रहा सै खेत में, उसने आ जाण दे, ऊंकी बाट देखूं सूं, ऊंके गैल भेजूंगी डॉक्टर के। हाँ, या बात भी ठीक कह सै, जनक ही ले जागा। और के, मन्ने भी इन रिपोर्टां का इतना ज्ञान कोनी, ये बहू बेटे आप्पे चले जांगे। अच्छा, न्यू बता, रोटी बणा ली के? कित बणा ली, इब तो यो घर का ए काम बण्या सै, इब बणाऊंगी। ठीक सै, बणा ले, वो जनक भी आवण आला सै, फिर रोटी खा के ही चल्या जांगा। ठीक सै, ले मैं बणाऊं सूं। ठीक सै, मैं इतना बैठे को बैठा सूं। मैं तो बात करवा दे। नाराज हो जाएगी वो। तो उसकी कोई भायली सहेली होगी, उससे बात करवा देगी वो। देखूंगा, सोचूंगा। जय माता। अरे कृष्ण, तू कड़े हांडी जा है, टाइम देख। तो के हो गया बाबू? होणा के था भाई, तेरी माँ रोटियां खातर बाट देखे थी। बाबू, इब घरां ए जाऊं हूँ, जाके खा ल्यूंगा। अरे तू न्यू तो बता दे, तड़के का लिकड़ कित रहा था? बाबू, तू भी जमा सीबीआई आळां ढाळ पाछा लाग लिया। भाई, औलाद तेरे बरगी हो न, तो पूछताछ करनी पड़े सै। इसा के बट्टा ला दिया बाबू मन्ने? आज ताईं कोई उलाहणा आया हो तो बता। बस बट्टा अर उलाहणा की कसर रह रही सै। एक यो निकम्मा कर लिया गैल, ये लिच्छण रहे ना, तो उलाहणा भी आ जाएगा एक दिन। बाबू, क्यों गाल में तमाशा करे है? लोग देखेंगे और सुनेंगे तो के कहेंगे? न्यू ए कहेंगे, रामफल का छोरा जा लिया हाथां में ते। बाबू, तू मेरा छो ना ठावै, नहीं तो। नहीं तो के? बस कुछ ना, चल राज। हे भगवान, दिए इसने थोड़ी बहुत अक्कल, ना तो बुढ़ापे में खराब माटी हो जाएगी। गुंजन है, ठीक सै बेटा इबे? हाँ माँ, आराम तो सै। वो जनक आ ज्या सै खेत में ते, वो डॉक्टर के दिखा ल्यावैगा तने, जो किमे होगा बेरा लाग ज्यागा। हाँ माँ, मैं भी दवाई ले आऊंगी। किमे खट्टा खाण ने जी करे है? ना माँ, इसा कुछ ना है। अच्छा, कुछ और जी करता हो तो वो बता दे। ना माँ, मेरा किम्मे जी ना कर रहा। तो मन्ने रोटी बणा राखी सै, रोटियां का टेम भी हो रहा सै, ल्या दूं सूं, खा लिए। ना माँ, मेरा कुछ खाण ने मन कोन्या, अर जब मेरा जी करेगा, जब मैं आप खा लूंगी। ठीक सै, तो आराम कर ले। ले, तेरे बाबू ने रोटी खा ली होगी, बर्तन धो दूं सूं मैं। ठीक सै माँ। अरे जनक। अरे कृष्ण, राज है। हम कित भाई खेतां में? अरे हम तो तेरे धोरे आए थे यार, ठाली पड़े थे, मखा ले जनक धोरे चालां। अच्छा रे। बदलवावां के? अरे ना भाई, बदल दूंगा, ये बदली ले। बस शायद यार, काम हो तो छोटा मोटा हम कर देंगे, और तेरे किस काम आवांगे हम? चल ठीक सै तो भाई, लो, ये बट्टी को आ दे तो। ले भाई राज। ले भाई। भाई की लाइन बदलवा। भाई जनक, अर छोटा मोटा काम खातर याद कर लिया कर हमने, ठाली पड़े हैं हम। तो भाई यार, लाइन भीज जा है, एक दिन नळाव का जोटा मरवा दियो। नळाव तो कहेगा जिद। ले, ये बेल क्यां की बो रखी है? ये तो भाई तरबूज की अर काकड़ी की है। अच्छा रे, लागे तो खुआ तो दिए। अरे खुआ दियो, क्यों चिंता करो? आ गयो बेटा? हाँ माँ, रोटी बन रही है माँ? हाँ बेटा, बन रही सै, खा ले और उस बहू ने भी खुआ ले। गुंजन ने ना खाई है माँ? ना बेटा, कित खा ली, तड़के क्यूंके उल्टी लाग रही सै, आराम करे सै वा। कोई ना माँ, मैं बात करूँ उसते। बेटा, मन्ने न्यू लागे सै, बहू पेट तै सै, ज्यांतै ऊंके उल्टी लागी सै। माँ, इस बात का तो मन्ने के बेरा। न्यू करे, रोटी खा के अर उन डॉक्टर के दिखा ल्या, तसल्ली सी हो जाएगी के बात सै। ठीक सै माँ, मैं ल्या जाऊंगा। गुंजन है? गुंजन है? हाँ जी। के ज्ञान सै? कुछ ना, सवेरे ते सर में दर्द हो रहा है और उल्टी लाग रही है। माँ का न्यू विश्वास हो रहा है तू पेट ते है, जब उल्टी लाग रही सै? हैं? माँ तो बावली सै। इसा कुछ कोन्या, माँ तो मन्ने कितनी बार कह ली, फिर भी वा एक ए बात का रट्टा लगा रही है। कोई बात ना, डॉक्टर के चालांगे, थोड़ी ही तसल्ली हो जाएगी। मन्ने तो बेरा है, पर माँ जिसा सोच रही है, इसा कुछ ना है। माँ भी अपनी जगह सही है। अरे इस उम्र में आके सब नै चाह रहा है पोता पोतियां का। माँ भी न्यू चाहवै आपां जल्दी उसने एक पोता पोती दे द्यां। वा तो ऊपर आले की मर्जी है श्याणा। ठीक सै, तू अड़े बैठ, मैं अपनी दोनों की रोटी घलवा ल्याऊँ हूँ। मैं तो एक ही रोटी खाऊंगी। ठीक सै, तेरा मन करे उतनी खा लिए, और कल सवेरे उठते डॉक्टर के चालांगे। ठीक सै श्याणा। हे रानी यार, इसका के होया? अचानक बंद होगी। के होया श्याणा, क्यूकर खराब होगी? के बताऊं, तेल भी पूरा सै। मैं तो दुखी होगी गर्मी में। तू न्यू करे, अड़े छाया में बैठ, मैं देखूं इसने। ठीक सै, जल्दी करी, मेरी तबीयत खराब है। बैठ। इसने भी अड़े आके इतनी गर्मी में खेतां में ही खराब होना था। अरे जनक, के हो गया? क्यूकर दुखी हो रहा है? बेरा ना भाई, तेरे भाभी ने डॉक्टर के लेके गया था। इब आते टाइम या स्कूटी बंद होगी, इब स्टार्ट ना हो रही। के बात भाभी, किमे ढिल्ली ढिल्ली लागे है? हाँ देवर, तबीयत खराब हो रही है। हाँ भाई कृष्ण, म्हारे या ठीक कम है, बीमार ज्यादा रहे है। अरे कोई बात ना जनक, भाभी ने मैं ले जाऊं हूँ, तू इतने स्कूटी ने पैदल लेकर मिस्त्री के पहुँच। राज, मदद करवा जनक की। अरे एकला किस तरह आवैगा यार, थोड़ी हेल्प करी इसकी। भाभी, आइए। हाँ भाई कृष्ण, बात तो तू ठीक कहवै है, या भी क्यों घाम गर्मी में मारी। जा स्याणी, कृष्ण छोड़ देगा घरां। ठीक सै। पकड़ ले भाभी, राह खराब है, कदे पड़ ज्या। साला मन्ने छोड़ गया आफत में, अर खुद परी ने ले उड़्या। अरे कृष्ण, नाश कर दिया रे तन्ने तो। ले भाई, मरवाइए धक्का। हाँ, फोन आ गया, किसका फोन आवे है? कृष्ण, मोटरसाइकिल क्यों रोक दी? भाभी, फोन आवे है मेरा। पर घंटी तो मन्ने सुनी है ना। भाभी, साइलेंट में है फोन। अच्छा। एक वो उतरी है भाभी। हाँ। हेलो, हाँ भाई। बेरा नी क्यां में लाग रहा है, अड़े ल्या खड़ी कर दी मैं। कोई दिखाई भी नहीं दे रहा। देवर। भाभी। हाँ देवर। एक बात पूछूं? पूछो। तू के मायूस सी लागे? ना देवर, इसी तो कोई बात कोनी। भाभी, मैं कोई गैर ना हूँ, मैं थारा पड़ोसी भी हूँ और जनक के बचपन का दोस्त भी हूँ। तेरे याद होगा, थारे ब्याह में फूलां वाली गाड़ी में मैं भी बैठा था। हाँ देवर, याद है। फिर भाभी, तू मन्ने बता भी सके है, जे किमे इसी उसी बात हो तो। देवर, बात नू सै, तेरी काकी के तावल हो रही है पोता पोती खिलाण की, और बार बार डिमांड करे जाए कि तावला सा मेरे गोद में पोता पोती दे दे। इब तू नू बता देवर, मैं के करूँ? अच्छा। आज भी सुबह मेरे उल्टी लाग गई थी और उसने सोचा मैं प्रेग्नेंट हूँ, और डॉक्टर गए तो ऐसा कुछ ना था। और मन्ने बेरा है इस चीज का मेरे ऊपर दबाव डालेगी कि मन्ने तावला सा पोता पोती दे दे। भाभी, यो तो मोटा दुख हो गया तन्ने। फिर तू मेरे भाई गेला बात क्यों ना करती? करूँ देवर बात तो, पर यो तो भगवान के हाथ में, मेरे हाथ में तो कोनी। बालक का आशीर्वाद तो जब वो चाहोगा जब मिलेगा देवर। भाभी, मैं तेरा दुख समझ सकूँ हूँ, ज्यां करके मन्ने तरस आ गया तेरे पे। मैं तेरा आगे एक खुलासा और करना चाहूँ आज। के देवर? भाभी, जनक तन्ने कदे भी माँ बनण का सुख ना दे सकता। कृष्ण, के कहवे यो तू? हाँ भाभी, ठीक कहूँ हूँ, इसका जिक्रा ना करिए जनक आगे। इसका मतलब मैं कदे माँ नहीं बन सकती? और खोट जनक में, और सारा दोष मेरे ऊपर आओगा? भाभी, मैं तो जनक का बचपन का दोस्त हूँ, मन्ने तो उसके बारे में सारा बेरा है। अर छोरे छोरियां की आपस में सौ ढाल की बात चाले है। कृष्ण, तन्ने बात पहले क्यों ना बताई मेरे ते? मैं क्यूकर बताता भाभी, जनक मेरा दोस्त है, और फिर अपने इस टॉपिक पे बैठ के कदे बात भी तो ना हुई। कृष्ण, फिर इब के राह होगा? भाभी, इब तो आंसू पूछ और घरां चाल। जनक पाछा पाछा आता ए होगा। जिस दिन तू घरां एकली हो ना, उस दिन बता दिए मन्नै। ठीक सै देवर, तगाजा कर। चालां ही? हाँ। बैठ ले भाभी। पकड़ ले भाभी, कच्चा रास्ता है, कदे पड़ ज्या ना। ले भाभी, आड़ै चली जा, मैं जाऊँ हूँ। ठीक है देवर। ठीक है भाभी। आज मन्नै उम्मीद सै बहू और जनक घर में खुशखबरी लेके बड़ेंगे। ले बढ़िया सै, जै न्यू हो जा तै। ले, बहू तो आ गई। जनक कोनी दिखता। ले, मैं पूछूं सूं बहू तै, कित रह गया? गुंजन, जनक कित रह गया? माँ, रास्ते में मोटरसाइकिल खराब होगी, उसने ठीक कराण जा रहे हैं। फिर तू किस गेल्या आई? माँ, वो कृष्ण मिल गया था, आपके बेटे ने उसकी गेल्या भेज दी थी। हाँ, वो छोरा ठीक सै, काम नै कोनी नाटता कदे भी। हाँ, अच्छा न्यू बता, डॉक्टर ने के बताई? कुछ ना माँ, बस गर्मी सेध गई थी, इस कारण उल्टी और सिर दर्द हो रहा था। फिर तू पेट तो कोन्या के? ना माँ। जा, तू भीतर नै जा। के राह आली बात तो ना हुई फिर? इब मन्नै के बेरा, मन्नै तो अपणे भले की सोची थी। अर इब तो मन्नै न्यू डर और लागण लाग गया, कदे या निरभाग बांझ हो। 2.5 साल हो लिए जनक के ब्याह नै, आज ताईं बाळक की कोई खोज खबर ए ना सै। बेरा ना, मैं तो न्यू चाह रही थी, अक इस घर में भी किलकारी गूंजेंगी अर इस आंगण में बाळक खेलेंगे, पर बेरा ना यो राम जी भी के चाह रह्या सै। हे राम, यो तो वो ए काम हो गया जिसका मन्नै डर था। ये तो मन्नै रोज ताने सुणने मिलेंगे। कृष्ण तै कहनी पड़ेगी, तो वो ही कुछ उपाय काढेगा। ले, यो आ गया जनक। जनक रै, उरै ना, पाछै जाइए भीतर नै। हाँ माँ। आ बहू में किमे कमी तो ना सै? के मतलब माँ? 2.5 साल हो गए थारे ब्याह नै, इब लग इसकै बाळक ना होए सै, अर इब भी डॉक्टर किमे और बीमारी बतावै सै। हाँ माँ, गर्मी की वजह तै हो रही है इसकी तबीयत खराब तो। फिर मैं कहूँ सूं, उस बात पर कद गौर करेगा? बेटा, ठीक कह सै तेरी माँ, टेम पे बाळक हो ज्या तो बढ़िया रह सै। माणस में बुढ़ापा आवै, इतने बाळक स्याणे हो ज्या। बाबू, ये मेरे के हाथ में है? जब ऊपर आला मेहरबान होगा, जब बाळक भी हो जाएंगे। मैं तो न्यू कहूँ थी, न्यू और चेक करवा ले एक दिन, या बहू बाळक जाम सकै सै अक ना। माँ, तू के कहण लाग रही सै यो? क्यों, क्यों ना कहूँ? 2.5 साल थोड़े ना होते। अपणे मंगत की बहू देख ले पड़ोस में, 2 साल में दो बाळक जाम दिए, एक छोरा और एक छोरी। माँ, इसमें भी हम दुनिया की रीस करां के? न्यू सै भाई, अपणी घर गृहस्थी नै ढंग तै संभाल ले। अर वा बाइक ठीक होई कि ना? हाँ, ठीक होगी बाबू। जा बेटा, ठीक सै, बोड़िया नै दवाई दुवाई दे दे। ठीक सै। मेरे तो मन में घबराहट सी हो रही है स्याणा, बेरा ना के होवेगा। घबराए तै के हो सै, होवे तो वो होएगा जो होणी में लिख राखी सै। भाभी, कड़ै है? हाँ, आजा देवर। धीरे बोल, घणी तेज ना बोलै। हाँ, बता, क्यूकर बुलाया? जिस बात का डर था, वाए बात होगी। मेरी सासू के ताने चालू हो गए हैं। अर मेरे तै और ताने उठे कोन्या। इब देवर, तू ए बता, मैं के करूँ? भाभी, एक काम तो हो सकै है। के देवर? एक बाबा है मेरी जाण पिछाण का, वो देसी दवाई दिया रै बाळक होण की, उस पै दवाई ल्या सकूँ मैं। यो काम तो कर दे देवर तू। अरे भाभी, इस बात का तू जनक आगे जिक्र ना करिए कि वो कदे भी बाप ना बण सकै। उसनै इस बात का घणा फील हो सकै है और वो कोई भी कदम ठा सकै है। हाँ, ठीक सै, पर इसी दवाई कोन्या जिसतै जनक ही ठीक हो जा? ना भाभी, वा दवाई ल्या के दूंगा, वा तन्ने ही लेणी सै, तेरे ही खातर ल्याऊंगा। काम तो करेगी देवर वा दवाई? कमाल करे है भाभी, काम क्यों ना करेगी? इसी इसी 10 लुगाइयां नै तो मैं जाणू हूँ जो इस बाबा वाली दवाई लिया करती, आज उनके एक एक दो दो बालक सैं। देवर, अगर दवाई काम करगी ना, तेरा बहुत बहुत धन्यवाद। भाभी, तेरे खातर तो मैं कुछ भी कर सकूँ हूँ, या तो छोटी मोटी चीज है। देवर, परिवार में इतने माणस होते होड़ भी मैं अपने आप नै अकेला मान रही थी, पर इब तेरा साथ मिला ना, तो अपना सा महसूस हुआ। भाभी, तू मन्ने बहुत घणी अच्छी लागे। तू मेरे काम आ जा, तो मैं तो तेरे काम आऊंगा ही। किशन, आज छोड़, कोई देख लेगा ना, तो पंगा हो जाएगा। ठीक सै भाभी, इब तो मैं जाऊँ हूँ, रात नै फोन करूँगा। तू पागल हो रह्या के? तेरा भाई रात नै घर आए होगा। तो तू ये बता भाभी, किस टाइम करूँ फिर? मैं फोन आप कर दूंगी, मौका टाइम देख के। ठीक सै भाभी, पक्का करिए, बाट देखूंगा मैं। बेटा जनक, ये बाजर में पाणी दे दे अर आकाश नै भी छिड़का मार दे। बाबू, दे दूंगा, इब कपास में जोड़ राखी है। ठीक सै, इसमें खाद भी मारिए थोड़ा कासणी के में। ठीक सै बाबू। ले, यो तेरा ताऊ रामफल भी आ गया। ताऊ, राम राम। राम राम भाई। ताऊ, कपास ना बो राखी के इबकै? ना भाई, मन्ने तो बाजरा बोया है। के बात रामफल, कपास क्यों कोनी बोई? बस भाई, बुढ़ापे में इतनी खबात ना होती। ताऊ, फिर कृष्ण रह्या, वो संभाल लेगा खेती नै तो। भाई, वो किसे काम का होता तो मन्ने क्यां नै दुनिया के खूड पाड़ने थे। के बात रामफल, वो छोरा तो किसे के काम नै नाटै कोनी। भाई, घरां ना करता किमे, बाहरलां नै नाटै कोनी, म्हारी ना सुणता एक भी। फोन पे लाग्या रह सै सारे दिन, आवारागर्दी करे सै। ताऊ, कृष्ण तो इसा ना है। भाई, तेरे कने कम आवै सै, ज्यांतै तने उसका बेरा कोनी। गांव आले तो न्यू कह सैं, किशन किसे दिन मोटा उलाणा लेके आवैगा। हाँ भाई, दिखे तो कोनी इसा ऊपर तै, संभाल उसनै। भाई, के बताऊं, मन्ने तो न्यू भी सुणी सै, एक आध बसुक्का नशा भी करे सै वो। कोई ना ताऊ, मैं करूंगा कृष्ण गेल्या बात। भाई, म्हारी तो मानता ना, तू करके देख लिए, जै तेरी मान जा तो। भाई, इब तो वो गाभरू होया सै, इब खा कमावै नहीं गा, तो बुढ़ापा में तो दुखी पावैगा। के बताऊं भाई? राम एक रास्ता बंद करे है तो दूसरा खोल दे है। सही करया मन्ने सोनिया गेल्या ब्रेकअप करके। सोनिया गई तो भाभी आगी, और भाभी तो घणी सुथरी है सोनिया तै। इब क्यूकर भी हाथ तै जाण नहीं देणी। हे प्रभु, थोड़ा और मेहरबान रहिए। बस, मैं जो चाह रहा हूँ ना, वो काम करके ही छोड़ूंगा। न्यू करूँ, फोन करके देखूँ उस धोरै, के करे है। बहू का फोन बाजे सै, वा तो बेरा ना किन्नै गई। ले मैं देखूं उसका का सै। Hello, hello, hello. या तो काकी सै, वा मर जाणी कड़ै गई। बेरा ना कट गया लागै, कहाँ का था? देख लेगी आपै आके। ए, यो तेरा फोन बाजे था, बेरा ना किसका था, कोई बोल्या है कोनी, और ये नंबर मन्ने बाचणे आवैं कोनी। ठीक सै माँ। किसका है? यो फोन तो कृष्ण का था। यो कदे ना कदे मन्ने मरवा के छोड़ेगा। शुक्र है मेरी सासू ने पढ़ना ना आता। स्याणी, अपने पड़ोस में काल थाली किसके बाजे थी? जिनके नसीब अच्छे थे उनके बाजे थी थाली। मतलब? मतलब के, सोनू होर के बाजे थी, सोनू की बहू कै छोरा होया सै। सोनू के ब्याह तो घणे दिन भी ना होए सै। हाँ, साल भर होया सै। और देख ले, एक साल में और अपनी माँ की गोदी में पोता दे दिया। एक या अपणे आली सै, बेरा ना कदे मकोड़ा भी जामेगी कि ना। तू बहू नै घणी ना कहा कर, उसनै बुरा लागता होगा, वा भी किसे की बेटी सै। हाँ, होगी किसे की बेटी अर लाग ही जागा बुरा, उसके करम ए इसे सै सुणन के। तू के किसे की मान्नै सै, करी जा तू भी तेरे आली। हाँ, तू भी मन्नै कह ले। तो और किसनै कहूँ मैं? हाँ ए बहू, के करै सै? कुछ ना माँ, बस दोपहर की रोटियां की तैयारी करूंगी। मन्नै न्यू बता, उस दिन के बाद उल्टी आल्टी लागी सै अक ना? ना माँ। फेर कोई बाळक का सुख देवैगी हमनै, अक बांझ सै तू? माँ, यो लांछन तो ना लाओ मेरे ऊपर, मैं बांझ ना सूं। बस इब रोण लाग गई, हो गए तेरे नाटक शुरू। घणे आंसू मत टपकावै, चुपचाप खड़ी होकै रोटी पो ले। गुंजन, न्यू कर, गर्मी बहुत हो रही है, नींबू पाणी बणा लेने। ठीक सै, बणाओ। सुण ए, नींबू पाणी तू पाछै बणाइए, पहले मन्नै न्यू बता, तेरा मुंह उतरा उतरा सा क्यों रहै है? के बात सै? कुछ ना। फिर खुश क्यों ना रहती? क्यूकर खुश रहूं? हर औरत का सपना हो माँ बनने का, हर औरत ये सुख भोगना चाहवै, पर मेरी किस्मत। अरे ओ पागल, खुद नै क्यों दोष देवै है? टेम पै सब हो जाएगा, तू सबर राख। मैं तो सबर राख लूँ, पर तेरी माँ का तो सबर कोन्या, उसका के करूँ मैं? वा तो मन्नै ताने मार मार के मार देगी। तू न्यू ना करै, माँ नै मैं आप समझा दूंगा, तन्नै कुछ ना कहेगी। जा तू इब नींबू पाणी बणा ले। लो। भाभी, मैं वा दवाई ले आया हूँ, बता फिर कद आऊँ? देवर, चाहे इब आ जा, इब तो मैं घर नै एकली सूं। ठीक सै, तो मैं यो आया। चल राज, चालां। ना भाई कृष्ण, मैं ना जाऊं, मेरा काळजा कोनी। अरे तेरा काळजा भी खुल जाएगा आज, तू बाहर खड़्या होके देख लिए, मैं भीतर चल्या जाऊंगा। ना कृष्ण, मेरे बस की बात कोनी। तू तो यार उनका घर नै बड़ै है अर उनका घर का नै बेरा पाट गया तो देही बता देंगे। अरे किसे नै ना बेरा पाट्टै, चाल न तू। ना, मैं ना जाऊं भाई कृष्ण, मैं जाऊं अपणे घर नै। मेरा बाप मन्नै जान तै मार देगा, मैं तो फोन पर बात करके काम चला लूंगा। ए साला डरपोक गादड़ी, आज मेरे मन की चाही पूरी होण आली है। आज तो ये कोई कांड करेगा, न्यू करूँ सूं, इसका पीछा करूँ हूँ। अर यो तो पकड़ना पड़ेगा, ना तो यो समाज में मेरी नाक कटवा देगा। ना ना, न्यू थोड़े जाऊंगा, थोड़ा तैयार होके, नहा धो के, सेंट सुंट मार के जाऊं। इस दवाई नै धर द्यूं, कदे देख ले कोई, नहा धो ल्यूं। भाभी। देवर, भीतर आ जा, बाहर कोई देख लेगा। यो एकले के काबू में तो आवै ना, जनक और उसके बाबू नै बुला के ल्याऊं सूं, वो घेर में होंगे। ले भाभी, या दवाई ले आया हूँ मैं, पाणी में घोल के पी ले। ठीक सै देवर। पी ले भाभी। पीऊँ देवर। इब जल्दी से बेहोश हो जा भाभी। किशन, या दवाई तो मेरे सर में चढ़ गई। हाँ हाँ भाभी, थोड़ी स्ट्रॉन्ग दवाई है ना या। अच्छा। दवाई नै तो कर दिया अपना काम, इब मैं भी अपना काम कर द्यूं, ना तो दवाई बुरा मान जाएगी। कृष्ण! भाई जनक, देख नै भाभी कै के हो गया? मेरे आगे घणा भोळा ना बणै, मैं सब बातां जाणू सूं। अरे नीच, घर की घर में यो काम। मन्नै तेरी सारी बात सुण ली थी फोन पै, जब मैं तेरे पाछै पाछै आया सूं। अरे, म्हारी बहू पै तेरी इसी गंदी नीत, हम तो तन्नै जनक के बराबर समझ्या करते। अरे, तन्नै शर्म नहीं आई? तू जनक के बचपन का दोस्त सै अर तन्नै उसकी बहू पै इतनी गंदी नजर गेरी, कती डूब गया। जनक बेटा, मैं कहूँ सूं, इसनै पुलिस में दे दे, यो जेल में ही सुधरेगा। बाबू, थम के कहण लाग रहे हो? मन्नै इसा कुछ ना करया जिसा थम सोच रहे हो। मन्नै बेरा सै तू किसा भला सै। जनक, कर रे पुलिस कने फोन। माँ, तुम सारे क्यों इकट्ठे हो रहे हो? बेटी, तू किरसन नै बेहोशी की दवाई दे के अर बेहोश कर दी थी, अर तेरी गैल गलत हरकत करण के चक्कर में था। के कहो माँ जी हो? हाँ स्याणी, यो तो ताऊ रामफल सही टेम पे आ गया, ना तो इसे हरामी दोस्त का काला चेहरा म्हारे स्यामी ना आता। बेटी, तन्नै या दवाई के समझ के पी थी? बाबू, किरसन नै मेरे तै या बात कही थी कि या बाळक होण की दवाई है। गुंजन, तन्नै या दवाई पीण की के जरूरत थी? जी, किरसन नै मेरे तै एक बात और कही थी कि आप कदे बाप ना बण सकते और आप में कमी है। अरे दरिंदे, तन्नै तो पूरा प्लान बणा राख्या था इनका घर उजाड़न खातर। भाई जनक, यो सब मेरा करया धरया है। मेरी बुद्धि भ्रष्ट हो गई थी, मैं बहक गया था, मन्नै माफ कर दे। तन्नै कोई माफी ना मिले, थोड़ी देर रुक, पुलिस आण आली सै। हाँ भाई जनक, कुण सा है वो? यो सै साहब। अच्छा, यो है के जो घर में बड़्या है? हाँ। चाल थाने में, मैं बताऊँ तन्नै किसे घर में क्यूकर बड़्या करे। ना साहब, और गलती होगी। और ये साहब, साहब, चल थाने में। देख्या माँ, तन्नै गुंजन पर प्रेशर दिया तो या के कर बैठी थी? या किरसन की बातां में आ गई थी। हाँ बेटी, मैं भी पोते के लालच में आज बहू नै खो देती। बेटी, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, तेरे तै हाथ जोड़ के माफी मांगू सूं। कोई बात ना माँ जी। स्याणा, आप भी मन्नै माफ कर दो, मैं भी बहक गई थी। कोई ना स्याणी, अर सारां खातर एक खुशखबरी है, गुंजन माँ बणन आली है। मैं डॉक्टर धोरे तै आया हूँ। सच्ची? हाँ। अरे भाई रामफल, तन्नै भी आज बहुत बड़ी मिसाल दी सै, अपणा बेटा की सजा करवा के। तेरा जिसा बाप होण खातर बहुत बड़ा काळजा चाहिए। भाई, औलाद इसा काम करे न, तो यो ही करना चाहिए उसके साथ। राम राम जी। दोस्तों, इस वीडियो में हमने यह दिखाने की कोशिश करी है कि एक दोस्त अपने दोस्त के घर पे कितनी गलत नजर राखे है और उसका के अंजाम हो सै। और एक बाप ने अपने बेटे ताईं सजा दिवा के एक मिसाल पेश करी है। इस खातर बहुत बड़ा दिल होना चाहिए आदमी में। तो दोस्तों, इब थम जल्दी ही कमेंट कर द्यो और वीडियो ने लाइक और शेयर का धुम्मा ठा द्यो। और सब्सक्राइब बिल्कुल करें यार। कमेंट करके जरूर बताइयो भाई, वीडियो किसी की लागी, के अच्छा लाग्या और के अच्छा नहीं लाग्या। और मेरे गेल्या गैल राज भी कमेंट का रिप्लाई देण लाग गया है और सारे जने रिप्लाई देंगे, तो कमेंट का और शेयर का धुम्मा ठा द्यो। जय हरियाणा, जय हरियाणवी।